जीत पहुंच जाओ। तारा सार के बहन कटो ससुर के नाती धक टंगरिया चीर के फेंक दब कौआ खा गलिए सब बुझाइल कौआ का के कौआ तो ना खोइए सो होश में बतियाइया हम होश में बाली ए मर जा तू तो हम तो गलतियों कर देनी तो गलती है सहयोग हो तो तू मारे लगल शुरू कर दहल हो तो सब सोच कार्ड बनवाले पड़ो हां तो सोच कार्ड बनवाले पड़ो तो ई नहीं खा बुझो जे कामात लोग का चाली पर का बार झोड़ जाता। अच्छा तो 5 लाख रुपया नहीं खान एक बार देखो अच्छा भागिना मनावा जे बेड पर पटाइले सरकार तरह का 5 लाख रुपया भेज दे हम तार फायदा खातिर को तानी मर्दत नहीं। अच्छा हमार बड़े भैया दुर्गा तिवारी जी भैया अच्छा रउआ बताई आयुष्मान कार्ड काहे खातिर बनल बा? स्वास्थ्य खातिर मतलब बॉडी में कोनो प्रॉब्लम हो जाई तो मोदी जी निकलवा देहनी हमरा कह दे हमके ई बनवाले बनिए खातिर कि तबीयत खराब हो जाई सरकारी सदर हॉस्पिटल में लेके जाइल जाई ओजा कार्ड दिखा दिहल जाई जबले मरीज के इलाज ना हो जबले स्वस्थ ना हो जाए तबले वो 5 लाख रुपया के जौन जीवन बीमा बा वो में से डॉक्टर साहब रोज तोरा सा फिंगर लगवा के आ सब पैसा के डिस्पोजल से लेके एनम तेनम हल्टेन सगरी लागी आ जल 5 लाख रुपया में 17 के घर है दाल रोटी आ पाइंट छोट कहत चांदी में के बार झड़ जाई तब 5 लाख ना मिली रवा लोग खाली तबियत खातिर नु भइल बा आके घर मोदी जी देवे खातिर कल बड़े तारा सा हमार घर झड़ जा हमार लड़का घर के लोग रोड पर आ जा चैत में घर झड़ जा तारा सार के बहन काटो कौन सी है हो देखो ना ये जाता है ना लोग जान निकलता आये नहीं हो या कौन सी हो वो तो छोड़ावे ले तो ई कोतर हो बाग मर जा तू नहीं तू इनका का धर ना हो धले बढ़िया धर बढ़िया धरे का तू हो बही तो मारा मारी को दिलो ये दादाई हम बढ़िया धरे का लुकानी हो अभी ने के तोरा बुझाता नु ए बाबू ए तरह ना बुझाई तरह ना बुझा अब चारू ओर गिरी तो बुझाई ना ए भैया ए बार सब कुछ कहबे ना ना कहबो ए बार ए भाई का हो तारा के रखले बा ए बाबू देखी ई बात होई केंग राय से पूछी तो हम ना मरती एकरा के ए बाबू हमरा के अली अख्तर मास्टर भैया रखले बड़े मालिक रखले हां आई हो दादा अब मोगी के छोड़ दले देख हम लोग अब रवा लोग बताई कि नाच में 22-24 आदमी के अली अख्तर मास्टर साहब रखले बनी वो नते हम कह देनी हो कि हमरा के वो रखले बड़े नाचवा में तो कहो तो मौगी के छोड़ देले तारा सार के बहन के तू हां बाबू अरे ये बोल रहा है दादा तुम से कोई मत मरी है ये दादा मत मरी है ए बा का लगे हो अरे दू गोरा लाटा मटर एगो फूट गइल एगो सरला बा कैसे चोखा कोई का टमाटर कैसे चोखा कोई को आ तोरा खेत में का हम टमाटर खाए आ ओहो चोखा का के जा हम हे जरा तू हो जा रहो कहां जाता रहा अपना नाना की है चल कह तारा की ए बार से प्रणाम पाती हमरा से करिया मारा मारी हमरे में होई बाकी तू मत बोली हो तू बोलता तो और मारा लगा शादी का बुझाता हमरा जो तू कहता अरे अरे मान बतियावा तरो ए बार से होश में बती है होश में पानी हे भाई हां हो तो हमरा के तू आते हो तो नगद कोई टोकन दे देलो अब तो 8 घंटा पूजा जे हमर हाजिरी लागले बा हे भैया
मुहन हो अरे राह चलत करो राह भूला जाला बात कहत करो बात भूला जाला मगर हम तो गलती करे खाती है नहीं रोगो सब हाथ जोड़ी भाई भैया कोनो जोगर सब तो गलती नहीं करी है जाई न तो रउआ एगो कलाकार समझ के है एगो भाई समझ के है एगो बच्चा समझ के है एगो अंडा समझ के है रउआ सब पारा पारी आके माफी मांग लेम सब और कोनो बात नहीं गलती ते करबे आ सब लोग आके तोर से पारा पारी माफी मांगली ये जरल ह ए जन रही हमरा कहल ल तू यही जा रही हो ई गलती ना हो कि ना गलती कौन गलती है जे माफी तारा से लोग गलती तू करब ई ह रेपुरा गांव फिर रेपुरा गांव में जे गलती करेला ओकरा के बहुत बढ़िया सजाई मिलेला रेपुरा गांव में रेफर हो जाइबा तू रेफर हो जाइबा रेपुरा से आ रेफर होके गोरखपुर जाइबा पटनो जाइबा तो तार कहीं इलाज ना होई जानतर का है सब लोग मिल के आके तार से माफी मांगे लगी या कहो गो माफी गो आया कहो गो मैं पोस्टमार्टमो ना होता एगो काम करो तू जा अब जाइए अब तू जा तो माफी मांग ले हमर घर माफी मांगो क्या करा सब लोग से अच्छा गलती हो गई रउआ सब माफी मांगो तारे ठीक नु आहा पर कान धरता रे भैया ई स्टाइल है माफी मांगे के सुनो नु आ केहू ई बात के ना धइल हो ना धइल हो ना ना आ तू ही धर लो बाड़ा देखब लगी हां तू ही धइले बड़ा बात का हमरा बात के अच्छा हमारी बतिया के हां ए बात के बुरा मत ए भैया तू जाओ जा हमर पेट दुखा गइल जा जाता नहीं हम हां जा एकरा बाद उल्टा बोलबा नु त नीचे के दुकान दुखाई लगी दुकान दुखा रे हां खराब कर दे दुकान मत खराब करो बिहाना पकौड़ी और ये खाए हट तोरा दुकान में के पकौड़ी खाई आ भाग मार दे बिना प्याज के बनेला एकर दुकान जानता नहीं लोगी कहां बा कुर्थिया बाजार देखले होगा लोग है ना भोरे का और बा अब माछी भीड़कत रहली से एकरा पकौड़ी पर आ चे भी आवेला साइकिल रुकेला मोटरसाइकिल रुकेला लोग देख के हर एकरा दुकान में के पकौड़ी खाई होगा जा न खइया बिना पैसों के रहता के दे हां तो बात सुन लिया ऐसा बात कहिया हो गई खिसा कहल बा का कहल बा जे चीको देख के थूको मत या पातर बुझ के हुको मत अच्छा चीको देख के थूको मत या पातर बुझ के हुको मत आ कमजोर हो के त हिक भर हुक लो धुरा जाऊ तो 1 मिनट रुको मत दिमागे के लाइन कबो ऑफ हो जाला कबो हर तक हो जाई तो माफ हो जाला दिमागे के लाइन कबो ऑफ हो जाला कबो हर तक हो जाई तो माफ हो जाला ड्राइवर साहब की तरफ से 100 रुपये का पुरस्कार बा हमारी तरफ से नमस्कार बा बार नमस्कार है पूरा पार्टी की तरफ से धन्यवाद बा ए भैया 100 गो भैया तू 100 गो जाला तारा का भगवान 200 रुपया दी है हमके 200 देता भगवान तारा का 400 रुपया हमके 400 देता भगवान तारा का 800 रुपया ना विश्वास होगा नु तो यही ना 150 रुपया और भेज के देखियो नमस्कार बाबरा तरफ से